जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो, हमू मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। अउ आज हरे 8 तारीख, राखी के पहले दिन, लेकिन राखी जैसे बिल्कुल भी नहीं लगत हे संगवारी हो। पीछे साड़ी मन पूरा रखाए हुए, वीडियो बनावत रहे, तेकर नाम से नहीं करना ही है। तो आज हरे राखी के दूसरा दिन, राखी के पहली के दिन, 8 तारीख हरे, कल राखी हरे संगवारी हो। अउ फिर मिलो मोर हिया से, मोर हिया बेटी ह पहली बार राखी बांधही, तो आप मन ला जरूर से वीडियो देखे ले मिलही। बाकी वैसे माहौल असन नहीं लगत हे राखी के। मैं हा मतलब कि पहले ले शॉपिंग कर डरत रहे हो नहीं, लेकिन ए दरी नहीं करे संगवारी हो पहले ले शॉपिंग। पति देव करा मंगा हा तो ओल्लाइस हवे। अउ एकदम अच्छा वाला मिठाई लाहे, ये के सुहेला के फेमस मिठाई। आप मन खाए हो कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू। वो ना सीधा ना वो मतलब कि लाइन लगे रहिथे, ऐसे बोलथे भाई, एकदम गरम गरम देथे। खोवा के मिठाई रहिसे वो ह कलाकंद, ठीक है, मिक्स वाला नो है एक बार। तो अभी शाम हो चुके हे अउ कल बना रहे मैं भजिया, भाचा बनाए रहिस तो पति देव कहाथे फिर से बना भजिया ऐसे करके। तो चलो बनाहूँ भजिया अउ दिखाहूँ आप मन ला। चलो हिया, हिया, ये देखो का कर रही है। हिया के लिए छोटी छोटी से देखो ऐसे क्लिप ले हवा, छह ठो हवे। अभी वो मंगाहूँ संगवारी हो एकर लिए क्लिप, बहुत पसंद करथे। ये देखो हिया, हिया, अभी तो चोटी करे के लायक नहीं होए, चोटी डालहूँ तो बन जाही, लेकिन ना पापा चिल्लाथे कि छोटे छोटे से बाल हे, कल्लाही, मत चोटी करबे ऐसे करके। तो चलो नहीं करो, नहीं कर चोटी ओटी। चलो, चलिए, कपड़ा भी निकाले लगी संगवारी हो, शाम हो चुके हे। चलो व्लॉग में बने रहता। ये एको कन छोड़ के नहीं कर सकत, माँ ओती बर गे हे, बाहर साइड हे, हालांकि ककरो घर बैठल गए तैसे लागथे। चलो व्लॉग में बने रहो, बने रहो, बने रहो ना। संगवारी हो, जेन होटल वाला भजिया रहिथे ना, बहुत अच्छा लागथे। अउ वैसने ही ना टेस्ट में ना, जेन कोचई पत्ता वाला भजिया बनथे ना, वो इतना टेस्टी लगथे संगवारी, का बताओ। लेकिन ना एक दुख दर्द ये है कि और ऐसे खाबे ना तो थोड़ा थोड़ा से खुल जाथे। तो ओकर लिए का कर सकथन, कमेंट में जरूर से बताहू। लेकिन अभी मैं भजिया वाला के था, मैं अभी प्याज वाला बनाहूँ। बाकी ना कोचई पत्ता के भजिया बनाना है तो खजवावे मत त का डालना है वहाँ, ये बताहू, ठीक है? अगर कोनो बनावत हो, खात हो त। बाकी ना ऐसे भजिया कढ़ी बनाए बर बनाथन तो एकदम टेस्टी लगथे, लेकिन वही घुचलाथे ना, तेकर सेती फिर ऐसे खाए बर नहीं बना सकन, है नहीं? तो चलो अब संगवारी व्लॉग में बने रहो। जल्दी जल्दी से प्याज ला काट लेथन। आज बिट्टू भी आए बर तरपोंगी के राखी छोड़े बर, तो चलो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हो, कुछ ऐसे में हम भजिया बनावत हन, यदि कम आंच में करके, मतलब पहली तो एकदम गरम होना चाहिए, ओकर बाद थोड़ा से मीडियम कर देना है, ठीक है। ओकर बाद अच्छा से सेकना है। ऐसे में बनाथो त ऊपर क्रंची, अंदर नरम बनथे संगवारी हो। आप मन कैसन बनाथो, कमेंट में जरूर बताहू। आज थोड़ा सा ना गिल्ला हो गे लगत है मोला, बाकी काल के अच्छा बने रहिसे, थोड़ा पानी ज़्यादा डला गे। ये देखो, फिर सोडा डाले हाँ एमा, मिर्ची तो नहीं डालो मैं हाँ। ये देखो, ठीक। अउ एती बर बिट्टू आहे राखी छोड़े ले। एती गुपचुप खाएगी या गुपचुप खाएगी? खाएगी, बता तो, खाएगी? सोचत हे का हरे, कैसे धरा। ये देखा, चल आ। तो संगवारी हो, खाना पीना हो चुके हे, अब सुते के टाइम हो चुके हे संगवारी हो। अउ ना पता है, मैं है ना व्लॉग बनावत बनावत हमेशा भुला जात हूँ। जब मैं खाना बनावत रहिथों ना, ततना टाइम व्लॉग बनात हूँ ना, ओकर बाद में ना भूल जाता हूँ कि मैं व्लॉग बनाए हूँ ऐसे करके। आगे एक ठन शूट नहीं कर पाऊँ, ओकरे सेती अधिकतर आप मन ला ना खाना बनावत बनावत वाला व्लॉग दिखी, ओकर बाद दूसरा दिन के अलग व्लॉग दिखी, ऐसा टाइप से रहिथे। तो चलो संगवारी हो, अभी पतिदेव आ चुके हे, अउ काला देखथन। हिया करा खेलू खेलू करत हे, अउ हमर बेटी के दू ठो डांट निकाल के मुसवा डांटे रे मुसवा। ए चुकली, मन चुकलू बेटी। अउ देख ना, स्केच पेन ला धर ले रहिसे, अउ पूरा मुंह कर रहे, तेल लगाए हुए हे बे अभी। ले आओ, हाँ, हाँ, हाँ। हाँ, क्या लाए बेटू पापा? दिखा तो, क्या लाए? तो नया कपड़ा पहन ले बेटी, कपड़ा। दिखा ना। ओ लल्ला। ओ देखो, जल्दी करो, जल्दी। रोना नहीं। मोर करा आए बर रोवत हे संगवारी। ये देखो संगवारी हो, का लाए हे पति कपड़ा लाए हे। राखी के लिए मोर हिया के छुंजू छुंजूर। बिस्तर बिखरे हुए हे, ये जगह दिखात हे, ये जगह दिखा ना। अउ टोरे मम्मा भेजवाए हे बेटी ये मन ला। एले। मोर भांची पहिनही, भेजवाए हे, एकर मम्मा ले हे दे। तो संगवारी हो, एला मोर भैया ले हे भाई, हिया बर, एला राखी के सेती गिफ्ट दे हे, बाकी तीजा पोरा में अउ लेवाही। एक ठो नहीं है। एक ठो ना राखी के गिफ्ट है, एक ठो पोरा के गिफ्ट है, तीजा का भी लेवाना बाकी है भाई। हाँ, एक ठो सेट है। ये वाला इतना गजब लगिस हे मोला, वाव, बहुत सुंदर हे वाला ड्रेस ह, देखो कितना सुंदर लगत हे, पूरा सीक्वेंस के वर्क है और ना चुभे नहीं एको कन, मतलब सीक्वेंस हेबे और ऊपर ऊपर में ना इसे धागा ला डाल दे ना तो फिर ना अच्छा लगत हे एक नंबर। और ये हरे ऊपर के ड्रेस जो ऐसे दिखत हे, देखा ये पर्पल कलर में है, वाइन कलर में। और ओकर बाद ये वाव, ये तो एकदम स्टाइलिश लगिस मोला। एकर एला खोल के दिखा तो, बहुत सुंदर ड्रेस है ये। खोल ना पूरा। सुन ना, कोला पहिनाबो ये वाला काल। ये वाला ला। ये वाला ला पहिनाबो संगवारी हो, ओला देखथन आन दिन पहिनाबो। जेन अच्छा ज्यादा दिखी तेन ला कल के हिसाब से, बाकी राखी के हिसाब से ओला पहिनाना चाहिए, है ना? लेकिन ये ज्यादा बहुत सुंदर लगत हे, मतलब कि दोनों सुंदर हे, वो इंडियन है वेस्टर्न। ये देखो एकर, ये हरा इनर, अंदर के इनर ये हा। और ऐसे भी पहिनी ना तभो बहुत सुंदर लगी बिना इनर के। इनर के। बिना इनर वाला। इनर के पहिनी हमर बेटी इनर। हाँ, जींस कपड़ा में हरे है ना, अच्छा है क्वालिटी, बहुत अच्छा है, एक नंबर। अरे हो, हमन हा अचानक हमर हिया बेटी बर कपड़ा लेथन। अधिकतर कपड़ा मतलब 90% कपड़ा ह तो पूरा एकर मामाच ही देथे, नानी अउ मामा ही देथे, पूरा वहीं से आथे एकर कपड़ा मन ह। अउ बाकी 10% बस ला हमन ह लेथन, जैसे कहीं जाथन त अच्छा लगे त ऐसे ऐसे। अउ बाकी देखो राखी के आगे एकर ड्रेस, पोरा के आगे ड्रेस, अउ तीजा के बचे हुए देखबो ओला बाद में। अभी बस दोनों आए संगवारी हो, देख सकत हो एकदम सुंदर लगिस हे, मोला एकदम अच्छा लगिस हे। पता, दोनों ड्रेस बहुत सुंदर है। आप मन ला कौन से अच्छा लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। और मोरो राखी के ड्रेस आ चुके हे, भैया हा भेजे हेबे दो तीन ठो साड़ी। रुकबे, दिखावत हूँ आप मन ला लच्छड़ती। अरे ओ मोर साड़ी ला दिखावत हूँ, कमरछठ के वाला ला भी ले नहीं हो तो लेहूँ ओला भी। तो चलो दिखावत हूँ मोर राखी के गिफ्ट। पहली से भेज दे भैया, रख लेते हैं अपन हिसाब से इसे करके। तो फिर मैं ह रखे हूँ। देख सकत हो संगवारी हो, ये पहला साड़ी हरे। एकर ना ब्लाउज नहीं सिला पाइस हे संगवारी हो, नहीं तो मैं पक्का पहिने रहितेंव एकदम जबरदस्त दे एकर ब्लाउज ला, एक नंबर वर्क वाला दे, एती दबे हुए हे वर्क ह एकर। ये देखो, हाँ, ये देखो, ऐसे वर्क आही संगवारी हो एकर। ये देख सकत हो ब्लाउज के एकदम जबरदस्त स्टाइलिश पीस है। तो ये वाला एक ठो ये होगे, ओकर बाद हे ये वाला संगवारी हो, देख सकत हो, ये दे बहुत सुंदर हे वाला ह तो। ओकर बाद हे ये वाला, देख सकत हो, ये दे। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। वैसे तो मैं ह दे वाला साड़ी ला पहिन चुके हो एक घाव, एला पहिन चुके हैं, तो बाकी वो दोनों ला नहीं पहिने अभी। हाँ, राखी पहिनू के प्लान रहिस, लेकिन ब्लाउज नहीं सिलावत, एकर नाम से गए होगे। बाद में पहिनहूँ ओला, तब देखो आप मन ह। चलो तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। कैसे लागिस हे आज के वीडियो कमेंट करके जरूर से बताओ। अच्छा लागिस होही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर से करो, ठीक है। चलो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। ता है हिया को ड्रेस पसंद आ चुका है, तो अपना ड्रेस खुद चॉइस करी है मेरी बेटी, इसको पहनूंगी करके। क्यों हिया, हिया इधर देखो, हिया, हिया, बोका, सोनपरी, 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 हिया, बुग्गा, अले बुग्गा, मेरी छुन्नू मुन्नू, छुन्नू मुन्नू। चलो बेटू, चलो बाय बाय बोल दो। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो पोछे लागी एला।